सवाल नंबर 1, कौन सी नमाज है जिसके बाद सोना मना है? आपका सही जवाब होगा अस्र की नमाज के बाद। सवाल नंबर 2, नहाते समय पेशाब करने वाले इंसान को कौन सी खतरनाक बीमारी लगती है? आपका सही जवाब होगा वसों की बीमारी। सवाल नंबर 3, शैतान को आसमान से किस दिन निकाला गया था? आपका सही जवाब होगा मंगलवार के दिन। सवाल नंबर 4, हजरत अली रजी अल्लाहु ताला अन्हु ने कितनी उम्र में इस्लाम कबूल किया था? आपका सही जवाब होगा 8 साल की उम्र में। सवाल नंबर 5, किस शहर में हलाकू खान ने 20 लाख लोग कत्ल किए थे? आपका सही जवाब होगा बगदाद में। सवाल नंबर 6, हजरत नूह अलैहिस्सलाम की कश्ती कितने अरसे में तैयार हुई थी? आपका सही जवाब होगा 2 साल में। सवाल नंबर 7, कुरान मजीद में किस नबी की खूबसूरती का जिक्र किया गया है? आपका सही जवाब होगा हजरत यूसुफ अलैहिस्सलाम। सवाल नंबर 8, वह कौन सा गुनाहगार है जिसे अल्लाह ताला पसंद करता है? आपका सही जवाब होगा तौबा करने वाला नौजवान। सवाल नंबर 9, इंडिया में सबसे पहले इस्लामी हुकूमत किसने कायम की थी? आपका सही जवाब होगा मोहम्मद बिन कासिम ने। सवाल नंबर 10, मजूसी किस चीज की पूजा करते हैं? आपका सही जवाब होगा आग की। सवाल नंबर 11, शद्दाद किस नबी के जमाने में था? आपका सही जवाब होगा हजरत हूद अलैहिस्सलाम। सवाल नंबर 12, वह कौन सी बुराई है जो करते दूसरे हैं लेकिन गुनाह आपको भी होता है? आपका सही जवाब होगा वह बुराई जो आप दूसरों को सिखाते हैं। रात को अचानक आंख खुलना किस चीज की अलामत है? आपका सही जवाब होगा इस्लामी ताबीरात के मुताबिक रात को अचानक आंख खुलना कभी कभी खुशखबरी या अल्लाह की तरफ से खास तवज्जो की अलामत हो सकती है। सवाल नंबर 20, वह कौन सा दिन है जो मोमिन के लिए छोटा और काफिर के लिए बड़ा होगा? आपका सही जवाब होगा कयामत का दिन। खाने की इब्तिदा किस चीज से करना सुन्नत है? जवाब नमक या नमकीन चीज से। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर पहली वही कब नाजिल हुई? जवाब गार ए हिरा में पीर के दिन सूरह अल अलक की शुरुआती आयात। हजरत सुलेमान अलैहिस्सलाम की अंगूठी किस जिन ने चुराई थी? जवाब सख नामी जिन ने, जैसा कि तफसीर इब्ने कसीर में जिक्र है। दोजक को एक दिन में कितनी बार जलाया जाएगा? जवाब 7,000 बार। इल्हाम और वसवसे में क्या फ़र्क है? जवाब इल्हाम अल्लाह की तरफ से और वसवसा शैतान की तरफ से होता है। कौन से गैर मुस्लिम मुसलमानों की तरह रोजे रखते हैं? जवाब यहूदी। आबे जमजम किस नबी अलैहिस्सलाम की एड़ी रगड़ने से जारी हुआ? जवाब हजरत इस्माइल अलैहिस्सलाम। अल्लाह ताला ने पानी को किस दिन पैदा किया? जवाब बुध के दिन। किस चीज को बुराइयों की मां कहा जाता है? जवाब शराब। सबसे पहले कौन सा घराना मुसलमान हुआ था? जवाब हजरत अब्बू बकर सिद्दीक रज़ियल्लाहु अन्हु का घराना। सवाल नंबर 11, क़यामत के करीब हजरत ईसा अलैहिस्सलाम कहाँ नाजिल होंगे? आपका सही जवाब होगा दमिश्क, शाम में। सवाल नंबर 12, क़यामत के दिन कौन अंधा उठाया जाएगा? आपका सही जवाब होगा कुरान न पढ़ने वाला। सवाल नंबर 13, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने किसकी बद्दुआ से बचने की तलकीन की है? आपका सही जवाब होगा मजलूम की बद्दुआ से। सवाल नंबर 14, जल्दबाजी किसकी सिफत करार दी गई है? आपका सही जवाब होगा शैतान की सिफत। सवाल नंबर 15, मैयत के साथ 3 चीजें जाती हैं जिनमें से 2 वापस आ जाती हैं, एक नहीं आती, वह क्या है? आपका सही जवाब होगा नेक अमाल ही साथ रहते हैं। सवाल नंबर 16, यहूदी किस फरिश्ते को अपना दुश्मन समझते हैं? आपका सही जवाब होगा हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम को। सवाल नंबर 17, शादी में कितनी चीजें फर्ज होती हैं? आपका सही जवाब होगा 2 चीजें, इजाब कबूल और गवाहों का होना। ये दोनों चीजें निकाह के बुनियादी और फर्ज अज्जा में शुमार होती हैं। इसके अलावा हक़ मेहर देना वाजिब है और खुतबा ए निकाह सुन्नत है। सवाल नंबर 18, मुसलमानों की सबसे ऊंची बिरादरी कौन सी है? आपका सही जवाब होगा इस्लाम में बिरादरी या जात पात की बुनियाद पर किसी की बढ़ाई या कमतरी का कोई तसव्वुर नहीं है।
قرآن اور حدیث کے مطابق سب سے زیادہ عزت والا وہ ہے جو تقوی، اللہ کا ڈر اور نیکی اپناتا ہے، جیسا کہ قرآن مجید میں سورہ الحجرات آیت نمبر 13 میں فرمایا گیا ہے۔ حالانکہ سماجی یا معاشرتی لحاظ سے جیسے کہ بر صغیر پاکستان، ہندوستان، بنگلہ دیش میں جو برادریاں مشہور ہیں، وہاں کچھ لوگ سید، شیخ، مغل، پٹھان، راجپوت وغیرہ کو اونچی برادریاں سمجھتے ہیں۔ ان میں سے سید کو عام طور پر سب سے بلند مقام دیا جاتا ہے کیونکہ ان کا نسب حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کے خاندان سے جوڑا جاتا ہے۔ لیکن ایک بار پھر واضح رہے، اسلام میں اصل عظمت تقوی میں ہے، نہ کہ برادری میں۔ سوال نمبر 19، کون سا گناہ ہے جس کو کرنے سے انسان کی عمر کم ہو جاتی ہے؟ آپ کا صحیح جواب ہوگا والدین سے بدسلوکی کرنے سے۔ سوال نمبر 20، غزوہ بدر میں حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ نے کتنے کفار قتل کیے تھے؟ آپ کا صحیح جواب ہوگا 36 کفار کو۔ سوال ہے، انسان کو کیا چیز اپنی زندگی میں سب سے زیادہ ترک کرنی چاہیے؟ جواب ہے تکبر اور دنیا کی محبت۔ سوال ہے، قیامت کے دن سب سے زیادہ پچھتانے والا کون ہوگا؟ جواب ہے وہ شخص جو دنیا میں نیک عمل نہ کرے گا، قیامت کے دن سب سے زیادہ پچھتائے گا۔ سوال ہے، جنت میں جانے والوں کو سب سے پہلے کون سا دروازہ ملے گا؟ جواب ہے جس نے نماز کا اہتمام کیا اس کے لیے باب الصلاۃ کھولا جائے گا۔ سوال، جنت میں سب سے اعلیٰ مقام کون سا ہے؟ جواب فردوس، جہاں اللہ کا قرب نصیب ہوگا۔ سوال، جنت کی نہریں کس چیز کی ہوں گی؟ جواب دودھ، شہد۔ سوال، جنت میں سب سے بہترین انعام کیا ہوگا؟ جواب اللہ کا دیدار۔ سوال، جنت میں سب سے لمبی عمر کس کی ہوگی؟ جواب سب، ہمیشہ ہمیشہ زندہ رہیں گے، کوئی موت نہیں آئے گی۔ سوال، جنت کی مٹی کیسی ہوگی؟ جواب مشک کی خوشبو والی۔ سوال، جنت میں تھکن ہوگی؟ جواب نہیں، کوئی تھکن، نیند یا بیماری نہیں ہوگی۔ سوال، جنتی نوجوان کتنی عمر کے ہوں گے؟ جواب ہمیشہ 33 سال کے رہیں گے۔ سوال، کیا وہاں کوئی حسد ہوگا؟ جواب نہیں، صرف محبت اور خوشی ہوگی۔ سوال، جنتی زندگی کا سب سے بڑا لطف کیا ہوگا؟ جواب اللہ تعالیٰ کی رضا اور اس کا دیدار۔ سوال، جنت میں عبادت ہوگی؟ جواب نہیں، وہاں صرف لطف، خوشی اور نعمتیں ہوں گی۔ سوال، جنت میں سب سے بلند مرتبہ کس کا ہوگا؟ جواب انبیاء کرام اور صدیقین کا۔ سوال، جہنم کے دروازے کتنے ہیں؟ جواب 7۔ سوال، جہنم کا سب سے ہلکا عذاب کیسا ہوگا؟ جواب آگ کی جوتی جس سے دماغ ابلنے لگے گا۔ سوال، جہنم میں کھانے کے لیے کیا ہوگا؟ جواب زقوم کا درخت جس کا کھانا جہنمی کے گلے میں اٹک جائے گا۔ سوال، جہنم میں پینے کے لیے کیا ہوگا؟ جواب کھولتا ہوا پانی اور پیپ۔ سوال، جہنم میں سب سے خطرناک چیز کیا ہوگی؟ جواب اللہ کی ناراضگی اور ہمیشہ کا عذاب۔ سوال، جہنم میں سب سے زیادہ سزا کس کو ملے گی؟ جواب منافقوں اور متکبر لوگوں کو۔ سوال، کیا جہنم میں روشنی ہوگی؟ جواب نہیں، وہاں صرف اندھیرا اور آگ کا شعلہ ہوگا۔ سوال، جہنم کی گہرائی کتنی ہے؟ جواب ایک پتھر 70 سال تک گرتا رہے تب جا کر تہہ میں پہنچے گا۔ سوال، جہنم میں سانپ اور بچھو کیسے ہوں گے؟ جواب اتنے بڑے کہ ان کے زہر سے ہڈیاں گل جائیں گی۔ سوال، جہنم کے سب سے نچلے درجے میں کون ہوگا؟ جواب منافقین۔ سوال، جہنم میں سب سے زیادہ سزا کن گناہوں پر ہوگی؟ جواب شرک، جھوٹ، ظلم اور بددنی پر۔ سوال، جہنم میں جانے سے بچنے کا طریقہ کیا ہے؟ جواب اللہ کی عبادت، نیک اعمال اور سچی توبہ۔ سوال، جہنم میں سب سے زیادہ افسوس کس بات کا ہوگا؟ جواب دنیا میں گناہوں اور نافرمانی کی زندگی گزارنے کا۔ سوال، جہنم سے نکلنے کی کوئی امید ہوگی؟ جواب صرف ان کے لیے جن کے دل میں رتی بھر ایمان ہوگا، وہ نکالے جائیں گے۔ سوال، جہنم میں چیخنے چلانے کی آوازیں کیسی ہوں گی؟ جواب ایسی خوفناک کہ دل دہل جائے۔ سوال، جہنم میں توبہ قبول ہوگی؟ جواب نہیں، وہاں توبہ کا کوئی فائدہ نہیں ہوگا۔ سوال، جہنم کے فرشتے کیسے ہوں گے؟ جواب سخت اور بے رحم جنہیں مالک کہا جاتا ہے۔ سوال، جہنم میں داخل ہونے والا کیا کہے گا؟ جواب کاش میں دنیا میں اللہ کی اطاعت کرتا۔ سوال، جہنم میں رونے والوں کے آنسو کیا بن جائیں گے؟ جواب خون۔
सवाल, जहन्नम में सबसे सख्त सज़ा किसको मिलेगी? जवाब, जो अल्लाह के वजूद का इनकार करते हैं। सवाल, जहन्नम की आग क्या चीज़ जलाएगी? जवाब, जिस्म, हड्डियाँ और रूह तक। सवाल, जहन्नम में कितने साल की सज़ा होगी? जवाब, कुछ के लिए हज़ारों साल, कुछ के लिए हमेशा। सवाल, जहन्नम में लोगों की शक्लें कैसी होंगी? जवाब, बदतर और मस्खशुदा। सवाल, सबसे ज़्यादा तकलीफ देह लम्हा कौन सा होगा? जवाब, जब बताया जाएगा अब कोई वापसी नहीं। सवाल, जहन्नमी किस चीज़ को पुकारेंगे? जवाब, ऐ अल्लाह, हमें एक और मौका दे। लेकिन कोई मौका नहीं मिलेगा। सवाल, जहन्नम से बचने का सबसे असरदार अमल क्या है? जवाब, नमाज की पाबंदी और गुनाहों से तौबा। सवाल, जहन्नम में ले जाने वाला सबसे आम गुनाह कौन सा होगा? जवाब, जुबान की बुराई, गीबत, झूठ और बहसबाजी। सवाल, जहन्नम के फरिश्ते गुनाहगारों के साथ कैसा सलूक करेंगे? जवाब, सख्त और बेरहमी से। सवाल, जन्नत में जाने वालों के चेहरे कैसे होंगे? जवाब, रोशन और चमकदार, जैसे 14वीं का चांद। सवाल, मुसलमान का सबसे बड़ा हथियार क्या है? जवाब, दुआ। हदीस में है, दुआ मोमिन का हथियार है। सवाल, क्या आप जानते हैं शैतान का सबसे बड़ा मकसद क्या है? जवाब, इंसान को गुमराह करना। घर या दुकान में मकड़ी का जाला होना किस चीज़ की अलामत है? जवाब, बेबरकती की अलामत है। सवाल, हदीस के मुताबिक दज्जाल की माँ कैसी होगी? जवाब, मोटी। सवाल, बच्चों में सबसे पहले इस्लाम कबूल किसने किया? जवाब, हज़रत अली रजी अल्लाहु ताला अन्हु ने। सवाल, तुम सूरत और सीरत में मुझसे मिलते हो, ये रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने किसके बारे में फरमाया? जवाब, हज़रत जाफ़र रजी अल्लाहु ताला अन्हु के बारे में। सवाल, छींकने के बाद अल्हम्दुलिल्लाह क्यों कहा जाता है? जवाब, दिल की धड़कन रुकने के बाद दोबारा चलने की वजह से। सवाल, हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम की खतना किसने की? जवाब, हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ने खुद। सवाल, हज़रत शुएब अलैहिस्सलाम की कौम किस बुराई में मुबतला थी? जवाब, शिर्क और नापतोल में कमी। सवाल, दुनिया में सबसे पहले रंगीन कपड़ा और जेवरात किस औरत ने पहने? जवाब, हज़रत शुमैला रजी अल्लाहु ताला अन्हा ने। सवाल, सबसे पहले कागज़ किसने तैयार किया? जवाब, हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम ने। सवाल, शैतान की किताब किस चीज़ को कहा जाता है? जवाब, ताश को। सवाल, सूरा यासीन में कुल कितने हुरूफ हैं? जवाब, 3000 हुरूफ। सवाल, किस तरह की छत पर सोने से मना किया गया है? जवाब, जिस पर दीवार न हो। सवाल, किस नबी को ख्वाब में आया कि उनको 11 सितारे, चांद और सूरज सजदा कर रहे हैं? जवाब, हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम।